शहजादकोट में ट्रैफिक जाम का मसला जो का तू हेवी गाड़ियों का शहर से किसी भी वक्त गुजरना रोज़ का मामूल बन चुका। ज़िले इंतज़ामिया समेत मकामी इंतज़ामिया खामोश, जबकि शहरी परेशान और बेहाल। जीअं त कानून हिते आहे ई न। जेका ट्रैफिक इंतज़ामिया आहे हितां जा सुबुह जो टाइमिंग जेका नंढड़नि ॿारनि जी स्कूल वञण जी आहे, नियाणियूं वञनि था, उहे वॾे बहिरान जो शिकार आहिनि ऐं वॾी कैफ़ियत में हितां गुज़रनि था। छो त हितां सिजावल रोड खां जेका इहा ट्रैफिक शुरू थी थिए एतिरो त उते रश थी वञे, वॾियूं गाॾियूं वॾा लोडर जेके आहिनि उतां गुज़रनि था त माण्हुनि खे अचण वञण में वॾी तकलीफ़ थी थिए। असीं ज़िला इंतज़ामिया ऐं ट्रैफिक कवालीन खां इहो मुतालबो करणु था चाहियूं त जा शहजादकोट शहर खे बाईपास ॾिनो वञे, जिते वॾियूं गाॾियूं उतां जो गुज़र सफ़र उन्हनि जो थिए ऐं नंढियूं गाॾियूं भली हितां गुज़रनि, पर जेके वॾियूं गाॾियूं अची शहर जे अंदरि बहिरान पैदा था कनि, कलाकनि जा कलाक माण्हू बीहजी था वञनि। उन्हनि में एमरजेंसी आहे, को मरीज़ आहे, को कंहिंखे एमरजेंसी आहे, को इस्पताल वञणु चाहे थो, को उहे उते वीचारा कलाकनि जा कलाक बीहजी था वञनि। ज़िला इंतज़ामिया ऐं ट्रैफिक कवालीन जे जेके बि वॾा ऑफिसर आहिनि उन्हनि खां इहो पुरज़ोर अपील था कयूं त ख़ुदा रा हिननि ग़रीबनि ते अहसान कयो, घटि में घटि हिननि खे जीअण त ॾिनो वञे। जो हे वीचारा अची हिते फासी था पवनि, वॾियूं गाॾियूं जॾहिं शहर में दाख़िल थियूं थियनि त वॾो हिकिड़ो मसइलो थो थी वञे। जेके बीमार आहिनि उहे हिते तड़पी वीचारा इस्पताल ताईं बि नथा पहुचाइनि। मां वरी बि ज़िला इंतज़ामिया खां इहा गुज़ारिश करणु थो चाहियां, ख़ुदा रा हिन ट्रैफिक ते पंहिंजो ध्यानु ॾियो ऐं हितां जेका वॾियूं गाॾियूं आहिनि इन्हनि जो गुज़र करणु बंदि कयो वञे। जबकि शहरियों ने ट्रैफिक जाम के हवाले से वश न्यूज़ से बात करते हुए मजीद कहा कि शहर तो वैसे भी हर मसाइल से दो चार है, मगर ट्रैफिक जाम का मसला भी किसी मुसीबत और सर दर्द से कम नहीं है। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वश टीवी, शहजादकोट।